राम राम थाने सारा ने। मैं करां आज कद्दूकस, क्योंकि गाजर को पाक काढ़्यो, दो दिन गाजर बच गई, तो मैं क्यो कद्दूकस कर ल्यां। मैं कब पीसना है, सागे गाजर लिया, दोनों देख लियो, देखी। थोड़ी सी बात है, थोड़ी सी बात है, थोड़ी सी बात है। तो म्हे दोनों आंटी बेटी कद्दूकस करण लाग रिया, थाने सामने दिखणी लाग री है। तो कोई काम करां नी, जद हंस हंस के काम करां नी, बी काम को टाइम को पतो भी कोनी चाले। तो आ एकली करे ही, मेरे थोड़ो सो काम हो गयो, तो मैं क्यो ले आपां दोनों जणी करां कंपटीशन, ए कद्दूकस आ दो। तो मको ले जल्दी हो जासी। तो जक दिन गाजर पाक निकाल्यो नी, जक दिन गाजर बचगी की 2-2.5 किलो। तो मैं क्यो गाजर को हलवो बना ल्यां, 2 एक किलो ही शायद। मको हलवो बना ल्यां गाजर को, सागे मको सीख जाऊंगी, क्योंकि आपां कोई काम करां नी, थोड़ा सीखी जाए। मेरो हलवो गाजर को बियां कदी कोनी बनाएड़ो। गाजर पाक तो आपां निकालां ही, आई सर्दियां में निकाल जावां, सदा को निकालां, खो गाजर पाक, नॉर्मल जका पिंडी आवे, मेथी का, गूंद का। एक मेरे उड़द का दाल का लाडू कोनी जमाएड़ा और एक गाजर को हलवो कोनी बनाएड़ो। तो फिर मैं हर्षिता ने पूछ्यो और बी टेस्टी भी बण्यो। तो बिंगी भी मेरे कन वीडियो बनाएड़ी पड़ी है, बा भी मैं थाने दिखास्यूं। तो मैं क्यो सागे एड़ा लाग जी, सुबह सुबह कोई काम करना हुआ नी, रोटियां पहला में लाग गई दोनों जनी। जक दिन धूप भी निकल गई, आ वीडियो है लगभग 2-3 दिन पहला की, अब धूप कोनी निकले। अब तो धूप थोड़ी सी देर चानणो सो आवे, ठंडी है। और कमेंट में एक दो कण क्यो है कि पोती ने बचा के राखियो ठंडू, तो बिल्कुल थारी बात सही है, बचेड़ा है। बी आंगण छतेड़ो है और वो हीटर है, जना बियां लाइट ठीक ही रेवे, थोड़ी सी जावे, कोनी जावे लाइट, तो अंदर ही रेवे मेरी पोती। धूप निकले नी जद तो कदी बारे धूप लगा देता, और अब तो हफ्तो हो गयो अंदर ही रेवे, तो ठीक है बियां। तो दोनों जनी देखो म्हे काम करण लाग री हां। और एक जने कन पूछ्यो है कि थाने पालो कोनी लागे? पालो लागे, कई बारी कोनी पेरूं और कई बारी मेरे पुरानी स्वेटर सी है, वो कोट सो पेर ल्यूं। तो मैं यूं जल्दी निकाल ल्यूं क्योंकि मेरो हाथ थोड़ो सल दबा टाबर है, और बियां तो भी काम तावळो करे, मेरे सागे सागे लागी रहे। जियां मैं करूँ नी, बियां बियां लागे। तो बेनीवाल जी किनी जावां, तो तैयार हो गया, आ गया। तो कह नाश्तो करके जास्यूं। तो मैं क्यो चलो, मेरा अब एक दो ही रही है मको। मैं थाने पहले दिन मोठ बाजरी की खिचड़ी बनाई तो आने सुबह दही साग अच्छी लागे। मोठ बाजरी की खिचड़ी तो हंसे देखे के के करो थे, तो मैं बतायो मको काम है, गाजर रेड़ी है जकी मको हलवो बनास्यूं। तो खिचड़ी में रला दियो दही। तो ए नाश्तो करके जासी, किनी कोई जाणो है। आज म्हे खाणे में आप ही हां खुद ही। और बेनीवाल जी खाणो बठे ही खासी। तो ओ नाश्तो करेड़ो है नी, मोठ बाजरी खिचड़ी को। और सर्दी में बाजरी को सेवन हो जे नी भी तो ही ठीक है। कोई चीज रोटी बनाओ, आ मेरे ऊखली हूँ कूटेड़ी कोनी, लेकिन मैं मिक्सी हूँ थोड़ो सो ग्राइंड हूँ, मोठा की दाल और बाजरी है बागड़ की मंगवाएड़ी, मीठी बाजरी है, तो नमक गेर गेर मैं खिचड़ी बना ल्यूँ। तो मैं बारे देण गई, फिर के मैं अठे मांई बैठ के जीमस्यूं। तो वह म्हारा काम चलना रहे, वो म्हारे बिजी शेड्यूल इयां रेवे, टाइम को पतो ही कोनी चले, कई छोटा दिन है। धूप निकल जे नी फेर तो दिन फेर निकल जे, अगर धूप ना निकले नी तो फेर दिन नहीं तो यां ठंड ज़्यादा लागो करे, क्योंकि धूप की तो एक अलग ही चीज़ है। थोड़ी सी देर 1 घंटे शरीर ने धूप लाग जाए तो कपड़ा ही तो घणो सूख जे। और बाकी वो टाइम है बरसात आई कोनी, सूखी ठंड पड़े। तो मैं सागो सागे टोपियो धो लियो, मैं क्यो कद्दूकस कर ल्यां, और जद भी टाइम मिलेगो तो मको मैं गाजर को हलवो बना दूँ। फिर मैं दूसरे दिन बनायो गाजर को हलवो, और टेस्टी भी बण्यो। की मलाई पड़ी राखेड़ी और की दूध को थोड़ो सो गाढ़ो सो कर लियो। तो फिर मैं क्यो ले टोपियाँ बिता दूँ, सागो साग काम हो गया। गाजर गई सम, सब्जी वाली टोकरी में पड़ी। और कोई काम है थाने बतायो, करया हुआ नी, करे जदी हुआ। तो वीडियो बनाईड़ी पहला की पड़ी, और फिर मको अब आवाज़ दे लियो, मेरे कन टाइम हो थोड़ो सो। आज म्हारे दो लाग रिया दिहाड़िया खेत में, जका सूर आ रिया है नी, बां खातर झटका मशीन लगवाण ला रिया है बेनीवाल जी। तो एक चाह बना दी, रोटी बां खा ली, तो लगभग टाइम हो रियो है 2:15 को, 2:30, 2:45 चाह बनास्यूं। तो मेरे कन वो टाइम हो, तो मैं सोच्यो चलो टाइम को सदुपयोग करनो चाहिए। तो वीडियो ने मको 2 दिन हो गया जोड़ी जी कोनी, बनी कोनी, तो मैं बैठी बैठी एडिटिंग करन लाग रही हूँ। नानकी अंदर सूती है, नानी बाई ने नुहा दी, अभी नुहाई हूँ मैं। हीटर कने एक पासे स्याल तो गर्म रेवे ही है कमरो, तो बठे बिठा के नुहा दी हूँ। तो अब मैं सागो साग काम साम दिया है कद्दूकस करना। आ म्हारे जकी मेरे कपड़े की बनाईड़ी है देसी रोटी पोण वाली, आ मेरे काम भी बहुत दे। पशु होवे नी जद तो गाजर वगैरह रे डालीजे, अब तो सारो कूटले पर ही डालीजे, टोब नेड़ो है। तो मैं क्यो बेटा सारो झड़काइया तू जा ले जा। तो कण क्यो है के मने इसी बेटी चाहिए एक। तो मेरे कन बहुत सालां हूँ आई, मेरे कन 2001 में, 2 में एक लड़की रह गई मीनू पंजाब हूँ। फिर मेरे कने एक लड़की रही, बा भी 2 साल रही। तो आ मने इतना सालां हूँ मिली है, अब 10-15 सालां हूँ मिली है। तो सागो साग मैं दूध वालो काम भी सामला रही हूँ, दूध भी आ गयो इतने में। पशु कोनी तो ही छोटा छोटा काम घणा ही रह जे। तो दूध भी म्हाने बहुत बढ़िया दे के जावे। केनी दो मंगाईड़ी है 10-10, 12-12 लीटर की। कोनी भी तो ही ल्या दे, जितो जरूरत है नी, भी तो ही ल्या दे। तो मैं क्यो दूध गरम करेड़ो है तो थोड़ी बहुत मलाई मैं उतार दूँ, क्योंकि मलाई थाने ठा है आजकल टाबर पिए कोनी, नहीं मलाई मने भावे। तो मलाई जद बिलोणो करां नी जद बिलोणो हो जेवा। भी अब मैं डेली बिलोणो कोन करूँ, 2 दिन छोड़ के बिलोणो करूँ, क्योंकि फिर बिलोणा वालो काम और बध जे, छाह वगैरह लागे कोनी इतनी। तो दूध मैं पहला दिन वालो साम दियो और मको भी छान दिया। तो काम सागो सागे करे तो सुबह मने रसोई में मने 2-3 घंटा लाग गया, छोटा छोटा काम करता करता ही। और फिर मको सब्जी रोटी बनाऊँ, रोटी बेनीवाल जी देखो थे, मने पतो भी कोन चालन दियो, खिचड़ी खाण ला रही अब, बेरो भी कोन चालन दियो मैं। झलक दिखाई हूँ थाने। तो फिर मैं दूध वगैरह, मको लियो दूध छान दी, तो दूध छान दी सागो सागे, सागो सागे काम हो जे। दोनों जनी लाग रही हैं, तो मैं फोन है नी अठे स्टैंड के लगा रख लियो, तो बेनीवाल जी कर लियो नाश्तो। हाँ, कर रखी है तैयारी, तैयारी कर रखी है। मोनिका की बहन है जका बड़ा ही बड़ा है नी सोनिका, पीर खेड़े, बांगो दादी सुसरो चलता रिया, तो बांगो आज पानी डाले, जना बठे जासी। तो मैं फिर मेरे बाद में और काम सामण लाग गई। बियां बाहरली टूंटी को आराम हो गयो, लाइट रहे नी जद तो काम चोखा हो जाए गर्म पानी बिना। आज लाइट उठ गई 1-1.5 घंटे, तो फिर बर्तन इकट्ठा ही करया मको, लाइट बिना तो बर्तन धुपे भी कोनी, इतनी ज़्यादा ठंड है। फिर मैं आटो सन के रख गए और छोटा सा काम कर लिया। तो राम राम जी, अब मिलांगा थारे सागे एक नई वीडियो के सागे। अब दियो मने इजाज़त, थारे सारां को बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। तो अब मैं आगी बारे स्टोर में, जिको खेत को सामान रखेड़ो है, अठे हो झारनो, क्योंकि सुखी ने चाहिए हो झारनो, चूल्हा के कोई माटी लगावे जद फोन होएगा कन्ने, तो अण मन मेरी वीडियो बना ली सागे सागे, मने बेरो भी कोन पड़न दियो। तो शुक्रिया थारे सारां को, बहुत बहुत धन्यवाद।